What's up, namaste and welcome back to my YouTube channel. म चाहिँ यो सिजनमा नि यहाँको मार्बल डाँडा भन्ने भिडियो हेरेको थिएँ। यो भिडियो चाहिँ हिजो अपलोड गरेको थियो तर मैले नहेरी बसेको थिएँ र अहिले हेरेको हैन। अब दिस प्लेस लुक असम है। र यसो सोचे युट्युबमा पनि मैले लगभग धेरै भयो भिडियो नहालेको। आई हेभ डिसाइडेड टु गो टु दिस प्लेस, एक्सप्लोर इट। भोलि जाने प्लान गरेको छु। सो फर्स्ट अफ अल चार्ज आवर क्यामेरा गियर्स हैन, सबै इक्विपमेन्ट चार्ज गरौँ र भोलि जानको लागि लेट्स गेट प्रिपेयर। सो ब्याट्री इज बिङ चार्जड है। यो चाहिँ मेरो DSLR को ब्याट्री, एउटा रेकर्ड गर्दैछु, यसमा नि ब्याट्री कम छ र यो दुईटा विल बी माई ब्याकअप ब्याट्री। अनि यहाँ चाहिँ मेरो ड्रोनको ब्याट्री छ है, यो चार्ज भइसक्यो, रिमोट पनि चार्ज भइसक्यो। The next day. Guys, now I am all set to leave for Marble Dada. अनि हामी चाहिँ 3 जना जान आँटेका छौँ, मेरो 2 जना साथीहरु पनि छन् and I'll catch them now. So guys, we have officially started our ride है। अब I will be heading towards our meeting point. एउटा साथीले फोन गर्यो। भन। हाँ? म रेसुङ आउँदैछु। ल हामी त्यहाँ ल। So guys, let's go to our meeting point. र त्यहाँ गएर हामी हाम्रो 2 जना साथीहरुलाई भेटौँ। हामी सिधै मार्बल डाँडा जान्छौँ। एन्ड गाइज प्लिज डोन्ट माइन्ड मी है, मेरो बोलेको अब म फर्स्ट टाइम हो नि त, अनि अलिकति कस्तो हुन्छ हैन क्यामेरामा बोल्नलाई। सो प्लिज डोन्ट जज मी। Much later. So guys, our ride has officially begun and let's head towards Marble Dada. Just the other day saw you looking my way. I start to contemplate both. हामी चाहिँ 3 जना गइराको हो। 2 जना पछाडी इन्टाइसरमा छ। हामीलाई हतार छैन, हामी एकदम बिस्तारै जान्छौँ किनकि राइड सेफ हैन। अब यहाँबाट हामी राइट लिएर बालकुमारी पुल निस्किन्छौँ सिधै। बाटो चाहिँ अलिक खत्तमै छ जस्तो लागिरहेछ। सो भाइजर लगाम है, नभए फेरि धुलोले दुःख दिन्छ। मेरो यो हेलमेटमा फेरि मास्क पनि लगाउनु मिल्दैन क्या। सो यो बाटो अब हामी सिधै गयौँ भने एक्ज्याक्टली हामी बालकुमारी पुल निस्किन्छौँ। अनि बालकुमारी पुलबाट माथि चढेर सिधै गोदावरी। सो हामी गोदावरीको बाटो इन्टर भइसकेका छौँ है। अनि अब हामी सिधै अब यताबाट हात्तीसार भन्छ होला सायद यो ठाउँलाई। आफ्नो लेनमा हिँड्न। थाहा छ बाटोहरू? अर्को बाटो थाहा छ? यहाँ होला नि त अर्को बाटो कतै। के रे बाटो बन्द। यही त होला नि अब।
एक्सपिरियन्स कस्तो भयो त तेरो भन्न ए भन्न एक्सपिरियन्स कस्तो हो त्यस्तै त कपाल पनि देखिँदो रहेछ मजाले देखियोस् अब हामी त्यहाँ पर जानुपर्छ है यहाँ जुम गर्न मिल्दैन यहाँ जानुपर्छ यति धेरै बाइकहरू छ हामी तिनजना हिँड्दैछौँ अब यता अगाडिबाट होला कतै यहाँबाट That went to waste. Why you do that? You drop me like who that? And put me through that. But baby, it's useless. I'm living my. पुरानो मार्बल फ्याक्ट्री चाहिँ अरे मार्बल फ्याक्ट्री पुरानो अब चाहिँ हामी हिँड्दैछौँ एकजना अगाडि छ म र अभिषेक छौँ यहाँ पुगिन्छ होला होपफुल्ली 5 मिनट पनि हिँडेको थिएन थाकिसक्यो Life, don't need you in mine. Me feeling just fine, one of a kind. Who better than I? Oh, Shawty, don't play that game. Shawty, don't play that game. Won't keep you safe. So far so good Don't play that game. Shawty, don't play that game. Know my place. Shawty, I know my. Got a lot to do, I got a lot to do, I got a lot to do. At the crack of dawn in the dark of night, what I got to do? I'ma make it loud, how I made you scream like a cockatoo. Turn the pussy wet by the shoulder rest with the cockatoo. What you expect, how I forget these thoughts of you. Don't need no reps, I'm in the jet, gon' fly the coop, fly the coop. Shawty, don't play that game. Shawty, don't play that game. Won't keep you safe. Time that I'll relocate. कति मिनटको वक थियो 20-25 मिनटको वक एन्ड फाइनली वी आर इन मार्बल डाँडा एन्ड दिस इज द भ्यू यहाँबाट चङ्गाबाट आउँछ मजा आउँछ कसम I can hear the silence as I'm walking by. Everyone's so quiet, I know the reason why. I'm not gonna hide it, I'm not gonna lie. I know you can see it, what you got yourself into. What you got yourself into. Come on, say something, I wanna hear your voice. Give it all or nothing, the moment's getting lost. Ain't no time for stopping, so show me what you need. I know that you want it, but what you got yourself into. What you got yourself into. What you got yourself into. I can feel your eyes on me. All the eyes on me, all the eyes are all on me. Yeah. All the eyes on me, all the eyes are all on me. All the eyes on me, all the eyes are all on me. All the eyes on me, All the eyes are all on me. all the eyes on me, all the eyes on me. All the eyes are all on me. All the eyes on me. All the eyes are all on me. Tell me pretty lies, look me in the face. Tell me that you love me,